उनका ड्यूटी अइला के बाद इतना फुर्सत ना मिले कि वो घर परिवार के कुछ टाइम दे पावस। उनकर घर परिवार सब ऑफिसे ह आ जिंदगी बस नौकरिए ह। घरे त आवेलन बस जूता खोले आ ऑफिस के खेस उतारे। कहेलन कि सरकारी नौकरी में पैसा तो बहुत बा हो, पर परेशानियों कुछ कम नहीं है। कब वो खाली रहतन तब न पूछती कि तहार नौकरी के अलावा जिंदगी में और कुछ बा कि ना। तहार नौकरी नौकरी है तो हमार घर गृहस्थी का ह? खाली लइका के खाना पीना घर सब हमारे ड्यूटी है। तो ये कहाँ लिखल बा कि घर के काम खाली मेहरारू के है, कमाए के काम खाली मर्द के। एगो छोटन रूम में जाता नियन जता गई कोनो चक्की मिल में गेहूं पिसैला से कम ना होला। बस बात इतने बा कि बात बहुते बा मन में, अब मन से बात करे वाला एजा केहू नहीं के। रात के सुतीला तो नींद ना लागे आ दिन उठते कब खत्म हो जाला एकर कोनो थाहे ना लगे। रोज चानी पर तेल छाप के रात के सूतल आदमी के बीमरिया बना के छोड़ देवेला। आ कैलेंडर में तो शनिचर इतवार सब बा। आ जिंदगी में देखल जाओ तो एको दिन आरामे नहीं के।